بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम را كتاب أحكمت آياته ثم فصلت من لدن حكيم خبير अलिफ लाम रा ही हिकु किताब आहे जंहिं जूं आयतूं हिकमत भरियूं आहिनि, सो इन खे हिकमत वारे ख़बरदार जे तरफ़ खां तफ़सील सां बयान कयो वियो आहे। अल्ला तअबुदू इल्लल्लाह इन्ननी लकुम मिन्हु नज़ीरुन व बशीर, त तव्हां सिर्फ़ अल्लाह जी इबादत कयो وأن استغفروا ربكم ثم توبوا إليه يمتعكم متاعا حسنا إلى أجل مسمى ويؤت كل ذي فضل فضله وإن تولوا فإني أخاف عليكم عذاب يوم كبير। बेशक मां तव्हां जे लाइ उन जी तरफ़ खां ख़ौफ़ ऐं ख़ुशीअ जूं ख़बरूं ॾियण वारो आहियां, ऐं ही त पंहिंजे रब खां मुआफ़ी घुरो, पोइ उन जी तरफ़ तौबा कयो त उहो तव्हां खे हिकु मुक़रर मुद्दत ताईं तमामु सुठो फ़ाइदो ॾींदो ऐं हर फज़ीलत वारे खे पंहिंजो फज़ल अता कंदो। ऐं जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त मां तव्हां ते वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ कयां थो। इलल्लाहि मर्जिउकुम वहुव अला कुल्लि शैइन क़दीर, अल्लाह जे ई तरफ़ तव्हां जो मोटण आहे ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे। अला इन्नहुम यथनून सुदूरहुम लियस्तख्फू मिन्हु अला हीन यस्तग़शून थियाबहुम यअलमु मा युसिर्रून वमा युअलिनून इन्नहु अलीमुन बिज़ातिस सुदूर। ॿुधो, बेशक उहे माण्हू पंहिंजे सीननि खे बीणाइनि था त जीअं अल्लाह खां लिकी वञनि। ॿुधो, जंहिं वक़्तु उहे पंहिंजे कपड़नि सां पंहिंजो समूरो बदन ढके छॾींदा आहिनि, उन वक़्तु बि अल्लाह इन्हनि जो लिकियल ऐं ज़ाहिर सभु कुझु ॼाणे थो। बेशक उहो दिलनि जी ॻाल्हि ॼाणण वारो आहे। وما من دابة في الأرض إلا على الله رزقها ويعلم مستقرها ومستودعها كل في كتاب مبين। ऐं ज़मीन ते हलंदड़ को साह वारो अहिड़ो नाहे जंहिंजो रिज़्क़ अल्लाह जे ज़िमे करम ते न हुजे, ऐं हू हर हिक जे ठिकाणे ऐं जिते सौंपियो वेंदो उन जाइ खे ॼाणे थो। सभु कुझु हिक साफ़ बयान करण वारे किताब में मौजूद आहे। وهو الذي خلق السماوات والأرض في 6 أيام وكان عرشه على الماء ليبلوكم أيكم أحسن عملا ولئن قلت إنكم مبعوثون من بعد الموت ليقولن الذين كفروا إن هذا إلا سحر مبين। ऐं उहो ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे 6 ॾींहंनि में बणायो ऐं उन जो अर्श पाणी ते हो,
तव्हां खे पैदा कयो त जीअं तव्हां खे आज़माए त तव्हां मां केरु चङा अमल करे थो। ऐं जेकॾहिं तव्हां चओ ए इंसानो तव्हां खे मारण खां पोइ उथारियो वेंदो, पोइ काफ़िर ज़रूर चवंदा त ही क़ुर त पधरो जादू आहे। ولئن أخرنا عنهم العذاب إلى أمة معدودة ليقولن ما يحبسه ألا يوم يأتيهم ليس مصروفا عنهم وحاق بهم ما كانوا به يستهزئون। ऐं जेकॾहिं असां इन्हनि खां कुझु गणप जी मुद्दत ताईं अज़ाब में देर करे छॾियूं त ज़रूर चवंदा कंहिं शइ रोके रखियो आहे। ख़बरदार जंहिं ॾींहुं उहो अज़ाब इन्हनि ते ईंदो त इन्हनि खां फेरियो न वेंदो, ऐं जंहिं अज़ाब जो इहे मज़ाक उॾाईंदा हुआ उहो ई इन्हनि खे वकोड़ींदो हूंदो। ولئن أذقنا الإنسان منا رحمة ثم نزعناها منه إنه ليئوس كفور। ऐं जेकॾहिं असां इंसान खे पंहिंजे कंहिं रहमत जो मज़ो ॾियूं पोइ उहा रहमत इन खां खसे वठूं त बेशक उहो वॾो मायूस ऐं नाशुक्रो थी वेंदो आहे। ولئن أذقناه نعماء بعد ضراء مسته ليقولن ذهب السيئات عني إنه لفرح فخور। ऐं जेकॾहिं असां मुसीबत पहुचण खां पोइ इनखे नेमत जो मज़ो ॾियूं त ज़रूर चवंदो त बुरायूं मूंखां दूर थी वयूं। बेशक उहो उन वक़्तु घणो ख़ुशि थियण वारो, फ़ख्र ऐं तकब्बुर करण वारो थी वेंदो आहे। إلا الذين صبروا وعملوا الصالحات أولئك لهم مغفرة وأجر كبير। पर जिन सबर कयो ऐं चङा कम कया उन्हनि जे लाइ बख़्शिश ऐं वॾो सवाब आहे। فلعلك تارك بعض ما يوحى إليك وضائق به صدرك أن يقولوا لولا أنزل عليه كنز أو جاء معه ملك إنما أنت نذير والله على كل شيء وكيل। पोइ छा अव्हां जी तरफ़ जेका वही मोकिली वेंदी आहे अव्हां उन मां कुझु छॾे ॾींदो ऐं उन ते अव्हां जे दिलि इन करे तंग थी वेंदी जो उहे चवनि था इन ते को खज़ानो छो नथो लहे या इन सां गॾु को मलाइक छो नथो अचे। अव्हां त ख़ौफ़ ॿुधाइण वारा आहियो ऐं अल्लाह हर शइ ते निगहबान आहे। أم يقولون افتراه قل فأتوا بعشر سور مثله مفتريات وادعوا من استطعتم من دون الله إن كنتم صادقين। शाही चवनि था ही क़ुर नबी पाण ई ठाहियो आहे। अव्हां फरमायो जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे पोइ तव्हां बि अहिड़ियूं ठाहियल 10 सूरतूं खणी अचो, ऐं जेकॾहिं तव्हां सचा आहियो त अल्लाह खां सवाइ जेकी मिली सघनि सभिनी खे मदद लाइ घुरायो। فإن لم يستجيبوا لكم فاعلموا أنما أنزل بعلم الله وأن لا إله إلا هو فهل أنتم مسلمون।
पोइ जेकॾहिं उहे अव्हां जी हिन ॻाल्हि जो जवाब न ॾेई सघनि पोइ सम्झो त उहो अल्लाह जे इल्म सां ई लाथो वियो आहे ऐं ॼाणो त उन खां सवाइ को महबूद नाहे पोइ छा हाणे तव्हां मञींदव من كان يريد الحياة الدنيا وزينتها نوفي إليهم أعمالهم فيها وهم فيها لا يبخسون जेको दुनिया जी ज़िंदगी ऐं उन जी ज़ीनत चाहींदो हुजे त असां दुनिया में उन खे उन जे अमलनि जो पूरो बदिलो ॾींदासीं ऐं उन खे दुनिया में कुझु घटि न ॾिनो वेंदो أولئك الذين ليس لهم في الآخرة إلا النار وحبط ما صنعوا فيها وباطل ما كانوا يعملون ही उहे माण्हू आहिनि जिन जे लाइ आख़िरत में बाहि खां सवाइ कुझु नाहे ऐं दुनिया में जेको कुझु इन्हनि कयो इहो सभु बर्बाद थी वियो ऐं इन्हनि जा अमल बातिल आहिनि أفمن كان على بينة من ربه ويتلوه شاهد منه ومن قبله كتاب موسى إماما ورحمة أولئك يؤمنون به ومن يكفر به من الأحزاب فالنار موعده فلا تك في مرية منه إنه الحق من ربك ولكن أكثر الناس لا يؤمنون पोइ छा जेको पंहिंजे रब जे तरफ़ खां रोशन दलील ते हुजे ऐं अल्लाह जे तरफ़ खां उन ते हिकु गवाह अचे ऐं उन खां पहिरियां मूसा जो किताब बि गवाह हुजे जेको अॻवान ऐं रहमत आहे उहे माण्हू इन ते ईमान आणनि था ऐं सभिनी टोलनि मां जेको इन जो इनकार करे त बाहि उन जो वाइदो आहे पोइ ए ॿुधण वारा तोखे हिन जे बारे में को शक न थिए बेशक ही तुंहिंजे रब जे तरफ़ खां हक़ आहे पर घणा माण्हू ईमान नथा रखनि ومن أظلم ممن افترى على الله كذبا أولئك يعرضون على ربهم ويقول الأشهاد هؤلاء الذين كذبوا على ربهم ألا لعنة الله على الظالمين ऐं इन खां वधीक ज़ालिम केरु आहे जेको अल्लाह ते कूड़ हणे ही माण्हू पंहिंजे रब जे हुज़ूर पेश कया वेंदा ऐं गवाही ॾियण वारा चवंदा ही उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब ते कूड़ हयो हो ख़बरदार ज़ालिमनि ते अल्लाह जी लानत हुजे الذين يصدون عن سبيل الله ويبغونها عوجا وهم بالآخرة هم كافرون जेकी अल्लाह जी वाट खां रोकनि था ऐं इन में टेड़ाइप तलाश कनि था ऐं इहे ई माण्हू आख़िरत जो इनकार करण वारा आहिनि أولئك لم يكونوا معجزين في الأرض وما كان لهم من دون الله من أولياء يضاعف لهم العذاب ما كانوا يستطيعون السمع وما كانوا يبصرون इहे ज़मीन में आजिज़ करण वारा नाहिनि ऐं अल्लाह खां सवाइ उन्हनि जा के मददगार बि नाहिनि इन्हनि जे लाइ अज़ाब के कई भेरा वधायो वेंदो इहे न ई ॿुधी सघिया थी ऐं न ॾिसंदा हुआ أولئك الذين خسروا أنفسهم وضل عنهم ما كانوا يفترون ही उहे माण्हू आहिनि
जिन पंहिंजी जानियुनि खे नुक़सान में विधो ऐं इन्हनि खां इन्हनि जा बोहतान गुम थी विया لا جرم أنهم في الآخرة هم الأخسرون इहे माण्हू लाज़मी तौर ते आख़िरत में सभ खां वधीक नुक़सान में हूंदा إن الذين آمنوا وعملوا الصالحات وأخبتوا إلى ربهم أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा अमल कया ऐं इन्हनि पंहिंजे रब जे तरफ़ रुजू कयो सो उहे ई माण्हू जन्नती आहिनि उहे इन में हमेशा रहंदा مثل الفريقين كالأعمى والأصم والبصير والسميع هل يستويان مثلا أفلا تذكرون ॿिन्ही टोलनि जो हाल ईअं आहे जीअं हिकु अंधो ऐं ॿोड़ो हुजे ऐं ॿियो ॾिसण वारो ऐं ॿुधण वारो छा इन्हनि ॿिन्ही जी हालत बराबरि आहे पोइ छा तव्हां नसीहत नथा मञो ولقد أرسلنا نوحا إلى قومه إني لكم نذير مبين ऐं बेशक असां नूह खे उन जी क़ौम जी तरफ़ मोकिलियो उन फरमायो मां तव्हां जे लाइ वाज़िह ॾेखारण वारो आहियां ألا تعبدوا إلا الله إني أخاف عليكم عذاب يوم أليم त अल्लाह खां सवाइ कंहिंजी इबादत न कयो बेशक मां तव्हां ते हिकु दर्दनाक ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ कयां थो فقال الملأ الذين كفروا من قومه ما نراك إلا بشرا مثلنا وما نراك اتبعك إلا الذين هم أراذلنا بادي الرأي وما نرى لكم علينا من فضل بل نظنكم كاذبين पोइ उन जी क़ौम जा काफ़िर सरदार चवण लॻा असां त तोखे पाण ई जहिड़ो माण्हू सम्झूं था ऐं असां ॾिसी रहिया आहियूं त तुंहिंजी पैरवी सिर्फ़ असांजे सभ खां कमीननि माण्हुनि सरसरी नज़र ॾिसी बिगैर सोचे समझे कई आहे ऐं असां तव्हां जे लाइ पंहिंजो पाण ते का फज़ीलत नथा ॾिसूं बल्कि असां तव्हां खे कूड़ो सम्झूं था قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي وآتاني رحمة من عنده فعميت عليكم أنلزمكموها وأنتم لها كارهون फरमाई ए मुंहिंजी क़ौम भला ॿुधायो त जेकॾहिं मां पंहिंजे रब जे तरफ़ खां दलील ते हुजां ऐं उन मूंखे पाण वटां रहमत अता फरमाई हुजे पोइ तव्हां पाण ई उन खे ॾिसण खां अंधा थी रहो त छा मां तव्हां खे इन जे क़बूल करण ते मजबूर कयां जॾहिं त तव्हां इन खे नापसंद कयो था ويا قوم لا أسألكم عليه مالا إن أجري إلا على الله وما أنا بطارد الذين آمنوا إنهم ملاقو ربهم ولكني أراكم قوما تجهلون ऐं क़ौम मां तव्हां खां हिन ते को माल नथो घुरां मुंहिंजो अजर त अल्लाह ते ई आहे ऐं मां मुसलमाननि खे पाण खां परे न कंदुसि बेशक ही पंहिंजे रब सां मिलण वारा आहिनि पर मां तव्हां माण्हुनि खे बिल्कुलु जाहिल क़ौम सम्झां थो ويا قوم من ينصرني من الله إن طردتهم
أفلا تذكرون ऐं ए मुंहिंजी क़ौम जॾहिं मां इन्हनि खे परे कयां त मूंखे अल्लाह खां केरु बचाईंदो पोइ छा तव्हां नसीहत हासिल नथा कयो ولا أقول لكم عندي خزائن الله ولا أعلم الغيب ولا أقول إني ملك ولا أقول للذين تزدري أعينكم لن يؤتيهم الله خيرا الله أعلم بما في أنفسهم إني إذا لمن الظالمين ऐं मां तव्हांखे नथो चवां त मूं वटि अल्लाह जा खज़ाना आहिनि ऐं न ही चवां थो त मां पंहिंजो पाण ई ग़ैब ॼाणां थो ऐं न ही चवां थो त मां मलाइक आहियां ऐं मां इन्हनि ग़रीब मुसलमाननि जे बारे में जिन खे तव्हां जूं निगाहूं हक़ीर सम्झनि थियूं इहो नथो चवां त अल्लाह हरगिज़ इन्हनि खे का भलाई न ॾींदो अल्लाह खूब ॼाणे थो जेको इन्हनि जे दिलनि में आहे जेकॾहिं मां अहिड़ी ॻाल्हि चवां त ज़रूर मां ज़ालिमनि मां हूंदुसि قالوا يا نوح قد جادلتنا فأكثرت جدالنا فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين इन्हनि चयो ए नूह तो असां सां झगड़ो कयो ऐं तमामु घणो झगड़ो कयो आहे पोइ जेकॾहिं तूं सचो आहीं त उहो अज़ाब खणी अच जंहिंजूं धमकियूं तूं असांखे ॾींदो रहंदो आहीं قال إنما يأتيكم به الله إن شاء وما أنتم بمعجزين नूह फरमायो उहो अज़ाब तव्हां ते अल्लाह ई आणींदो जेको उहो चाहींदो ऐं तव्हां अल्लाह खे आजिज़ न करे सघंदो ولا ينفعكم نصحي إن أردت أن أنصح لكم إن كان الله يريد أن يغويكم هو ربكم وإليه ترجعون ऐं जेकॾहिं मां तव्हांजी ख़ैर ख़्वाही करणु चाहियां त तॾहिं बि मुंहिंजी नसीहत तव्हांखे नफ़ो न ॾींदी जेकॾहिं अल्लाह तव्हांखे गुमराह करणु चाहींदो हुजे उहो तव्हांजो रब आहे ऐं उन जी तरफ़ तव्हां मोटाया वेंदो أم يقولون افتراه قل إن افتريته فعلي إجرامي وأنا بريء مما تجرمون छा उहे चवनि था त ही उन पाण ई बणायो आहे अवां फरमायो जेकॾहिं मूं बणायो बि हुजे त मुंहिंजो जुर्म सिर्फ़ मूं ते आहे ऐं मां तव्हांजे जुर्म खां बेज़ार आहियां وأوحي إلى نوح أنه لن يؤمن من قومك إلا من قد آمن فلا تبتئس بما كانوا يفعلون ऐं नूह जी तरफ़ वही मोकिली वई त तुंहिंजी क़ौम मां मुसलमान थी वञण वारनि खां अलावा को ॿियो हाणे मुसलमान न थींदो पोइ तूं उन ते ग़म न कर जेको उहो करे रहिया आहिनि واصنع الفلك بأعيننا ووحينا ولا تخاطبني في الذين ظلموا إنهم مغرقون ऐं असांजे साम्हूं ऐं असांजे हुकुम सां ॿेड़ी बणाए ऐं हाणे ज़ालिमनि जे बारे में मूं सां ॻाल्हि न कजांइ बेशक इन्हनि खे ज़रूर ग़रक़ कयो वेंदो ويصنع الفلك وكلما مر عليه ملأ من قومه سخروا منه
قال إن تسخروا منا فإنا نسخر منكم كما تسخرون ऐं नूह ॿेड़ी बणाईंदो रहियो ऐं इन जी क़ौम जे सरदारनि मां जॾहिं को संदन वटां लंघंदो हो त उन जो मज़ाक उॾाईंदो हो। नूह फरमायो, जेकॾहिं तव्हां असांजे मथां खिलो था त हिकु वक़्तु ईंदो त असां बि तव्हां ते ईअं खिलंदासीं जीअं तव्हां खिलो था। فسوف تعلمون من يأتيه عذاب يخزيه ويحل عليه عذاب مقيم पोइ अनकरीब तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त कंहिं ते इहो अज़ाब अचे थो जेको इनखे ज़लील ऐं ख्वार करे छॾींदो ऐं कंहिं ते हमेशा रहण वारो अज़ाब लहे थो। إذا جاء أمرنا وفارت النور قل نحمل فيها من كل زوجين اثنين وأهلك إلا من سبق عليه القول وما آمن معه إلا قليل एस ताईं जो जॾहिं असांजो हुकुम अची वियो ऐं तंदूर उभरण लॻो त असां फरमायो, हर जिन्स मां नर ऐं मादीअ जो हिकु हिकु जोड़ो ऐं जिन ते अज़ाब जी ॻाल्हि पहिरियां तय थी चुकी आहे इन्हनि खां सवाइ पंहिंजे घर वारनि खे ऐं ईमान वारनि खे ॿेड़ीअ में सवार कयो ऐं उन सां गॾु थोरनि माण्हुनि ई ईमान आंदो हो। وقال اركبوا فيها بسم الله مجريها ومرساها إن ربي لغفور رحيم ऐं नूह फरमायो, हिन में सवार थी वञो, हिन जो हलण ऐं हिन जो रुकजण अल्लाह जे ई नाले ते आहे, बेशक मुंहिंजो रब ज़रूर बख़्शण वारो महिरबान आहे। وهي تجري بهم في موج كالجبال ونادى نوح ابنه وكان في معزل يا بني اركب معنا ولا تكن مع الكافرين ऐं उहा ॿेड़ी उन्हनि खे जबलनि जेॾियुनि लहरुनि जे विच में खणी हली रही हुई ऐं नूह पंहिंजे पुट खे पुकारियो ऐं उहो इन ॿेड़ीअ खां ॿाहिरि हिकु किनारे ते हो। ए मुंहिंजा पुट, तूं असां सां गॾु सवार थी वञ ऐं काफ़िरनि मां न थी। قال سآوي إلى جبل يعصمني من الماء قال لا عاصم اليوم من أمر الله إلا من رحم وحال بينهما الموج فكان من المغرقين पुट चयो, मां हाणे कंहिं पहाड़ जी पनाह वठां थो, उहो मूंखे पाणीअ खां बचाईंदो। नूह फरमायो, अॼु अल्लाह जे अज़ाब खां केरु बचाइण वारो नाहे, पर उहो ई बचंदो जंहिं ते उहो रहम फरमाए। ऐं इन्हनि जे विच में लहर हायल थी वई त उहो बि गरक थींदड़नि मां थी वियो। وقيل يا أرض ابلعي ماءك ويا سماء أقلعي وغيض الماء وقضي الأمر واستوت على الجودي وقيل بعدا للقوم الظالمين ऐं हुकुम फरमायो वियो त ए ज़मीन पंहिंजो पाणी ॻीह वञ ऐं ए आसमान बिही वञ ऐं पाणी ख़ुश्क कयो वियो ऐं कमु पूरो थी वियो ऐं उहा ॿेड़ी जूदी पहाड़ ते बीठी रही ऐं फरमायो वियो, ज़ालिमनि जे लाइ दूरी आहे। ونادى نوح ربه فقال رب إن ابني من أهلي وإن
وعدك الحق وأنت أحكم الحاكمين. ऐं नूह पंहिंजे रब खे पुकारियो, पोइ अर्ज़ कयईं, ए मुंहिंजा रब, मुंहिंजो पुट बि त मुंहिंजे घर वारनि मां आहे, ऐं बेशक तुंहिंजो वादो सचो आहे, ऐं तूं सभ खां वॾो हाकिम आहीं. قال يا نوح إنه ليس من أهلك إنه عمل غير صالح فلا تسأل لما ليس لك به علم إني أعظك أن تكون من الجاهلين. अल्लाह फरमायो, ए नूह, बेशक इहो तुंहिंजे घर वारनि मां हरगिज़ नाहे, बेशक इन जो अमल चङो नाहे, पोइ तूं मूंखां इन ॻाल्हि जो सवाल न कर जंहिंजो तोखे इल्मु नाहे. मां तोखे नसीहत फरमायां थो त तूं इन्हनि माण्हुनि मां न थी जेकी ॼाणनि नथा. قال رب إني أعوذ بك أن أسألك ما ليس لي به علم وإلا تغفر لي وترحمني أكن من الخاسرين. अर्ज़ कयईं, ए मुंहिंजा रब, मां तुंहिंजी पनाह घुरां थो त तोखां उहा शइ घुरां जंहिंजो मूंखे इल्मु नाहे, ऐं जेकॾहिं तूं मुंहिंजी मग़फ़िरत न फरमाई ऐं मूं ते रहम न फरमायो त मां नुक़सान खणण वारनि मां थी वेंदुसि. قيل يا نوح اهبط بسلام منا وبركات عليك وعلى ممن معك وأمم سنمتعهم ثم يمسهم منا عذاب أليم. फरमायो वियो, ए नूह, असांजे तरफ़ खां हिन सलामती ऐं हिन बरकतुनि सां गॾु ॿेड़ीअ मां लहो जेकी तो ते ऐं तुंहिंजे साथियुनि जी जमातुनि ते आहे, ऐं कुझु जमातूं अहिड़ियूं आहिनि जिन खे असां फ़ाइदा ॾींदासीं, पोइ उन्हनि खे असांजी तरफ़ खां दर्दनाक अज़ाब पहुचंदो. تلك من أنباء الغيب نوحيها إليك ما كنت تعلمها أنت ولا قومك من قبل هذا فاصبر إن العاقبة للمتقين. ही कुझु ग़ैब जूं ख़बरूं आहिनि जेकी असां तुंहिंजी तरफ़ वही कयूं था. हिन खां पहिरियां न तूं उहे ॼाणींदो हुई ऐं न तुंहिंजी क़ौम ॼाणींदी हुई, पोइ तूं सबर कर, बेशक सुठो अंजाम परहेज़गारनि जे लाइ आहे. وإلى عاد أخاهم هودا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره إن أنتم إلا مفترون. ऐं आद जी तरफ़ उन जी क़ौम वारनि मां हूद खे मोकिलियो. फरमायो, ए मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत कयो, उन खां सवाइ तव्हांजो को मअबूद नाहे, तव्हां त सिर्फ़ बोहतान हणण वारा आहियो. يا قوم لا أسألكم عليه أجرا إن أجري إلا على الذي فطرني أفلا تعقلون. ऐं मुंहिंजी क़ौम, मां हिन तबलीग ते तव्हां खां का उजरत नथो घुरां, मुंहिंजो अजर त उन्ही जे ज़िम्मे आहे जंहिं मूंखे पैदा कयो. ويا قوم استغفروا ربكم ثم توبوا إليه يرسل السماء عليكم مدرارا ويزدكم قوة إلى قوتكم ولا تتولوا مجرمين. पोइ छा तव्हां खे अक़ल नाहे? ऐं ए मुंहिंजी क़ौम,
तव्हां पंहिंजे रब खां माफ़ी घुरो पोइ उन जी बारगाह में तौबा कयो पोइ उहो तव्हां ते ज़ोरदार बारिश मोकिलींदो ऐं तव्हां जी ताक़त सां गॾु अञा ताक़त वधीक कंदो ऐं तव्हां मुजरिम थी मुंहुं न फेरियो। قالوا يا هود ما جئتنا ببينة وما نحن بتاركي آلهتنا عن قولك وما نحن لك بمؤمنين। उन्हनि चयो ए हूद तूं असां वटि को दलील खणी न आए ऐं असां सिर्फ़ तुंहिंजे चवण सां पंहिंजे ख़ुदानि खे छॾण वारा न आहियूं ऐं न ई तुंहिंजी ॻाल्हि ते यकीन करण वारा आहियूं। إن نقول إلا اعتراك بعض آلهتنا بسوء قال إني أشهد الله واشهدوا أني بريء مما تشركون। असां त सिर्फ़ इहो चऊं था त असांजे कंहिं महबूद तो ते का बुराई पहुचाई आहे। ख़ुद फरमायो मां अल्लाह खे गवाह बणायां थो ऐं तव्हां सभु गवाह थी वञो त मां इन्हनि सभिनी खां बेज़ार आहियां जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ उन जो शरीक ठाहियो था। من دونه فكيدوني جميعا ثم لا تنظرون। तव्हां सभु मिली मुंहिंजे मथां साज़िश कयो पोइ मूंखे मोहलत न ॾियो। إني توكلت على الله ربي وربكم ما من دابة إلا هو آخذ بناصيتها إن ربي على صراط मुस्तक़ीम। मूं अल्लाह ते भरोसो कयो आहे जेको मुंहिंजो ऐं तव्हांजो रब आहे। ज़मीन ते हलंदड़ को साह वारो अहिड़ो नाहे जंहिंजी पेशानी उन जी कुदरत जे कब्ज़े में न हुजे। बेशक मुंहिंजो रब सिधे रस्ते ते मिलंदो आहे। فإن تولوا فقد أبلغتكم ما أرسلت به إليكم ويستخلف ربي قوما غيركم ولا تضرونه شيئا إن ربي على كل شيء حفيظ। पोइ जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त मां तव्हांखे उन जी तबलीग करे चुको आहियां जंहिंसां गॾु मूंखे तव्हांजी तरफ़ मोकिलियो वियो हो ऐं मुंहिंजो रब तव्हांजे जाइ ते ॿियनि खे आणींदो ऐं तव्हां उन जो कुझु नुक़सान न करे सघंदो। बेशक मुंहिंजो रब हर शइ ते निगहबान आहे। ولما جاء أمرنا نجينا هودا والذين آمنوا معه برحمة منا ونجيناهم من عذاب غليظ। ऐं जॾहिं असांजो हुकुम अची वियो पोइ असां पंहिंजी रहमत सां हूद ऐं संदसि गॾु वारनि मुसलमाननि खे बचाए वरितो ऐं उन्हनि खे सख़्त अज़ाब खां नजात ॾिनी। وتلك عاد جحدوا بآيات ربهم وعصوا رسله واتبعوا أمر كل جبار عنيد। ऐं ही आद आहिनि जिन पंहिंजे रब जी आयतुनि जो इनकार कयो ऐं उन जे रसूलनि जी नाफ़रमानी कई ऐं हर वॾे सरकश ज़िद्दी जे चवण ते हलिया। وأتبعوا في هذه الدنيا لعنة ويوم القيامة ألا إن عادا كفروا ربهم ألا بعدا لعاد قوم هود। ऐं हिन दुनिया में ऐं क़यामत जे ॾींहुं उन्हनि जे पुठियां लानत लॻाई वई। ॿुधो बेशक आद पंहिंजे रब सां कुफ़र कयो। ॿुधो
हूद जी क़ौम आद जे लाइ दूरी आहे। وإلى ثمود أخاهم صالحا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره هو أنشأكم من الأرض واستعمركم فيها فاستغفروه ثم توبوا إليه إن ربي قريب मुजीब। ऐं समूद जी तरफ़ उन जी क़ौम वारनि मां सालिह खे मोकिलियो। फरमायो ए मुंहिंजी क़ौम अल्लाह जी इबादत कयो, इन खां सवाइ तव्हांजो को महबूद नाहे। उन तव्हां खे ज़मीन मां पैदा कयो ऐं इन ई में तव्हां खे आबाद कयो, पोइ उन खां माफ़ी घुरो, पोइ उन जी तरफ़ रुजू कयो। बेशक मुंहिंजो रब वेझो आहे, दुआ ॿुधण वारो आहे। قالوا يا صالح قد كنت فينا مرجوا قبل هذا أتنهانا أن نعبد ما يعبد آباؤنا وإننا لفي شك مما تدعونا إليه मुरीब। उन्हनि चयो ए सालिह, हिन खां पहिरियां तूं असांजे विच में ईअं हुए जो तोखां वॾियूं उमीदूं वाबिस्ता हुयूं। छा तूं असांखे हिननि जी इबादत करण खां मना करीं थो जिन जी इबादत असांजा अबा दादा कंदा रहिया? ऐं बेशक जंहिंजी तरफ़ तूं असांखे घुराए रहियो आहीं उन जे तरफ़ खां त असां वॾे धोखे में पवण वारे शक में आहियूं। قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي وآتاني منه رحمة فمن ينصرني من الله إن عصيته فما تزيدونني غير تخسير। फरमायाई ए मुंहिंजी क़ौम, भला ॿुधायो त जेकॾहिं मां पंहिंजे रब जे तरफ़ खां रोशन दलील ते हुजां ऐं उन मूंखे पाण वटां रहमत अता फरमाई हुजे त जेकॾहिं मां उन जी नाफ़रमानी कयां त मूंखे उन खां केरु बचाईंदो? तव्हां नुक़सान पहुचाइण खां सवाइ मुंहिंजो कुझु ॿियो न वधाईंदो। ويا قوم هذه ناقة الله لكم آية فذروها تأكل في أرض الله ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب قريب। ऐं ए मुंहिंजी क़ौम, ही तव्हांजे लाइ निशानी जे तौर ते अल्लाह जी ॾाची आहे, पोइ हिन खे छॾे ॾियो त जीअं हीअ अल्लाह जी ज़मीन में खाईंदी रहे ऐं इन खे बुराई सां हथ न लाइजो, न त वेझो वारो अज़ाब तव्हां खे पकड़े वठंदो। فعقروها فقال تمتعوا في داركم 3 أيام ذلك وعد غير مكذوب। पोइ इन्हनि इन जे पेरनि जे पुठिएं पासे जे मथे वारनि टंगुनि जूं रगूं कटे छॾियूं। सो सालिह फरमायो, तव्हां पंहिंजे घरनि में 3 ॾींहं वधीक फ़ाइदो हासिल करे वठो। فلما جاء أمرنا نجينا صالحا والذين آمنوا معه برحمة منا ومن خزي يومئذ إن ربك هو القوي العزيز। ही हिकु वाइदो आहे जेको कूड़ो न थींदो। पोइ जॾहिं असांजो हुकुम आयो त असां सालिह ऐं उन सां गॾु वारनि मुसलमाननि खे पंहिंजी रहमत जे ज़रिए बचाए वरितो ऐं उन ॾींहं जी रुसवाई खां बचाए वरितो। وأخذ الذين ظلموا الصيحة فأصبحوا في ديارهم جاثمين। बेशक तव्हांजो रब वॾी कुव्वत वारो
ग़लबे वारो आहे ऐं ज़ालिमनि खे रड़े पकड़े वरितो। पोइ उहे सुबुह जे वक़्तु पंहिंजे घरनि में गोदनि भर पयल रहिजी विया। كأن لم يغنوا فيها ألا إن ثمود كفروا ربهم ألا بعدا لثمود ॼण इहे पहिरियां हिते रहंदा ई न हुआ। ॿुधो, बेशक समूद पंहिंजे रब जो इनकार कयो। ख़बरदार, लानत हुजे समूद ते। ولقد جاءت رسلنا إبراهيم بالبشرى قالوا سلاما قال سلام فما لبث أن جاء بعجل حنيذ ऐं बेशक असांजा मलाइक इब्राहिम वटि ख़ुशख़बरी खणी आया। उन्हनि सलाम चयो त इब्राहिम सलाम चयो। पोइ थोरी ई देर में हिकु भुगल गाबो खणी आयो। فلما رأى أيديهم لا تصل إليه نكرهم وأوجس منهم خيفة قالوا لا تخف إنا أرسلنا إلى قوم لوط पोइ जॾहिं ॾिठाई त इन्हनि मलाइकनि जा हथ खाधे जी तरफ़ न पिया वधनि त इन्हनि खां वहशत थी ऐं इन्हनि जी तरफ़ खां ख़ौफ़ महसूस कयईं। उन्हनि चयो, तूं न डिॼ, बेशक असां लूत जी क़ौम जी तरफ़ मोकिलिया विया आहियूं। وامرأته قائمة فضحكت فبشرناها بإسحاق ومن وراء إسحاق يعقوب ऐं उन जी घरवारी उते बीठी हुई त उहा खिलण लॻी। पोइ असां उन खे इसहाक जी ऐं इसहाक जे पुठियां याकूब जी ख़ुशख़बरी ॾिनी। قالت يا ويلتى أألد وأنا عجوز وهذا بعلي شيخا إن هذا لشيء عجيب चई, हाय ताजुब, छा मूं वटि पुटु पैदा थींदो? हालांकि मां त पोड़ी आहियां ऐं ही मुंहिंजो मुड़ुस बि तमामु वॾी उमिरि जो आहे। बेशक इहा वॾी अजीब ॻाल्हि आहे। قالوا أتعجبين من أمر الله رحمة الله وبركاته عليكم أهل البيت إنه حميد مجيد मलाइकनि चयो, छा तूं अल्लाह जे कम ते ताजुब करें थी? ए घर वारो, तव्हां ते अल्लाह जी रहमत ऐं उन जूं बरकतूं हुजनि। बेशक उहो ई सभु खूबियुनि वारो, इज़त वारो आहे। فلما ذهب عن إبراهيم الروع وجاءته البشرى يجادلنا في قوم لوط पोइ जॾहिं इब्राहिम खां ख़ौफ़ ख़तम थी वियो ऐं उन वटि ख़ुशख़बरी अची वई त असां सां लूत जी क़ौम जे बारे में झगड़ो करण लॻो। إن إبراهيم لحليم أواه منيب बेशक इब्राहिम वॾो बुर्दबार, घणो आहो ज़ारी कंदड़, रुजू करण वारो आहे। يا إبراهيم أعرض عن هذا إنه قد جاء أمر ربك وإنهم آتيهم عذاب غير مردود असां फरमायो, ए इब्राहिम, हिन ॻाल्हि खां ला तालुकी करियो। बेशक तुंहिंजे रब जो हुकुम अची चुको आहे ऐं बेशक इन्हनि ते अहिड़ो अज़ाब अचण वारो आहे जेको फेरियो न वेंदो। ولما جاءت رسلنا لوطا سيء بهم وضاق بهم ذرعا وقال هذا يوم عصيب ऐं जॾहिं लूत वटि असांजा मलाइका आया
पोइ उन्हनि जे सबबु लूत गमगीन थियो ऐं उन जी दिल तंग थी ऐं फरमाइण लॻो ही वॾो सख़्त ॾींहुं आहे। وجاءه قومه يهرعون إليه ومن قبل كانوا يعملون السيئات قال يا قوم هؤلاء بناتي هن أطهر لكم فاتقوا الله ولا تخزون في ضيفي أليس منكم رجل رشيد। ऐं हुन वटि संदन क़ौम डोड़ंदी आई ऐं उहे माण्हू पहिरियां खां ई बुरनि कमनि जा आदी हुआ। लूत फरमायो ऐ मुंहिंजी क़ौम, ही मुंहिंजी क़ौम जूं धीअरूं आहिनि, ही तव्हां जे लाइ पाक आहिनि। पोइ अल्लाह खां डिॼो ऐं मूंखे मुंहिंजे महिमाननि में रुसवा न कयो। छा तव्हां मां को हिकु माण्हू बि नेक किरदार वारो नाहे? قالوا لقد علمت ما لنا في بناتك من حق وإنك لتعلم ما نريد। उन्हनि चयो तोखे ख़बर आहे त तुंहिंजी क़ौम जे धीअरुनि में असां जे लाइ का हाजत नाहे ऐं तूं ज़रूर ॼाणी थो जेको असां चाहियूं था। قال لو أن لي بكم قوة أو آوي إلى ركن شديد। लूत फरमायो ऐ काश तव्हां जे मुक़ाबले में मूं वटि का कुवत हुजे हा या मां कंहिं मज़बूत सहारे जी पनाह वठी सघां हा। قالوا يا لوط إنا رسل ربك لن يصلوا إليك فأسر بأهلك بقطع من الليل ولا يلتفت منكم أحد إلا امرأتك إنه مصيبها ما أصابهم إن موعدهم الصبح أليس الصبح بقريب। मलाइकनि अर्ज़ कयो ऐ लूत, असां तुंहिंजे रब जा मोकिलियल आहियूं, ही माण्हू अव्हां ताईं हरगिज़ न पहुची सघंदा। पोइ तूं पंहिंजे घर वारनि खे रातो रात वठी वञ ऐं तव्हां मां केरु पुठी फेरे न ॾिसे सिवाय तुंहिंजे ज़ाल जे। बेशक उन खे बि इहो ई अज़ाब पहुचणो आहे जेको इन्हनि काफ़िरनि खे पहुचंदो। बेशक उन जो वाइदो सुबुह जे वक़्त जो आहे, छा सुबुह वेझो नाहे? فلما جاء أمرنا جعلنا عاليها سافلها وأمطرنا عليها حجارة من سجيل पोइ जॾहिं असांजो हुकुम आयो त असां उन ॻोठ जे मथिएं हिसे खे उन जो हेठियों हिसो करे छॾियो ऐं उन्हनि ते लगातार कंकर जा पत्थर विसाया। مسومة عند ربك وما هي من الظالمين ببعيد। जंहिं ते तुंहिंजे रब जी तरफ़ खां निशान लॻल हुआ ऐं उहो पत्थर ज़ालिमनि खां कुझु परे नाहे। وإلى مدين أخاهم شعيبا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره ولا تنقصوا المكيال والميزان إني أراكم بخير وإني أخاف عليكم عذاب يوم محيط। ऐं मदियन जी तरफ़ उन जी क़ौम वारनि मां शुएब खे मोकिलियो। उन्हनि चयो ए मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत कयो, इन खां सवाइ तव्हां जो को मअबूद नाहे ऐं माप ऐं तौर में कमी न कयो। बेशक मां तव्हां खे खुशहाल ॾिसी रहियो आहियां ऐं बेशक मूंखे तव्हां ते घेरे में वठंदड़ ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ आहे। ويا قوم أوفوا المكيال والميزان بالقسط ولا تبخسوا الناس أشياءهم
تعثوا في الأرض مفسدين ऐं ए मुंहिंजी क़ौम इंसाफ़ सां माप ऐं तौर पूरी कयो ऐं माण्हुनि खे इन्हनि जूं शयूं घटाए न ॾियो ऐं ज़मीन में फसाद न पखेड़ींदा फिरो بقية الله خير لكم إن كنتم مؤمنين وما أنا عليكم بحفيظ अल्लाह जो ॾिनल जेको बची वञे उहो तव्हांजे लाइ बहितर आहे जेकॾहिं तव्हांखे यकीन हुजे ऐं मां तव्हां ते को निगहबान न आहियां قالوا يا شعيب أصلاتك تأمرك أن نترك ما يعبد آباؤنا أو أن نفعل في أموالنا ما نشاء إنك لأنت الحليم الرشيد क़ौम चयो ए शुएब छा तुंहिंजी नमाज़ तोखे इहो हुकुम ॾे थी त असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि जे ख़ुदानि खे छॾे ॾियूं या पंहिंजे माल में पंहिंजे मर्ज़ी जे मुताबिक़ अमल न कयूं हाओ साईं तूं त वॾो अक़लमंद नेक चाल आहीं قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي ورزقني منه رزقا حسنا وما أريد أن أخالفكم إلى ما أنهاكم عنه إن أريد إلا الإصلاح ما استطعت وما توفيقي إلا بالله عليه توكلت وإليه أنيب शुएब फरमायो ऐ मुंहिंजी क़ौम भला ॿुधायो त जेकॾहिं मां पंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु रोशन दलील ते हुजां ऐं उन मूंखे पाण वटां सुठी रोज़ी ॾिनी हुजे ऐं मां नथो चाहियां त जंहिं ॻाल्हि खां मां तव्हांखे मना कयां थो पाण इन जे ख़िलाफ़ करण लॻा मां त सिर्फ़ इस्लाह चाहियां थो जेतिरी मूंखां थी सघे ऐं मुंहिंजी तौफ़ीक़ अल्लाह जे ई मदद सां आहे मूं उन ई ते भरोसो कयो ऐं मां उन ई जे तरफ़ रुजू कयां थो ويا قوم لا يجرمنكم شقاقي أن يصيبكم مثل ما أصاب قوم نوح أو قوم هود أو قوم صالح وما قوم لوط منكم ببعيد ऐं मुंहिंजी क़ौम मुंहिंजी मुखालिफ़त तव्हां खां इहो न कराए जो तव्हां ते बि उन ई तरह जो अज़ाब अचे जेको नूह जी क़ौम या हूद जी क़ौम या सालिह जी क़ौम ते आयो ऐं लूत जी क़ौम त तव्हां खां का परे बि न आहे واستغفروا ربكم ثم توبوا إليه إن ربي رحيم ودود ऐं पंहिंजे रब खां माफ़ी घुरो पोइ उन जी तरफ़ रुजू आणियो बेशक मुंहिंजो रब वॾो महिरबान मुहबत वारो आहे قالوا يا شعيب ما نفقه كثيرا مما تقول وإنا لنراك فينا ضعيفا ولولا رهطك لرجمناك وما أنت علينا بعزيز उन्हनि चयो ऐ शुएब तुंहिंजूं अक्सर ॻाल्हियूं त असांजे सम्झण में न पियूं अचनि ऐं बेशक असां तोखे पंहिंजे विच में कमज़ोर ॾिसूं था ऐं जेकॾहिं तुंहिंजो कबीलो न हुजे हा त असां तोखे पथरनि सां मारियूं हा ऐं तूं असांजे वेझो को मुअज़्ज़िज़ माण्हू न आहीं قال يا قوم أرهطي أعز عليكم من الله واتخذتموه وراءكم ظهريا إن ربي
تعملون محيط. शुएब फरमायो, ऐ मुंहिंजी क़ौम, छा तव्हां ते मुंहिंजे कबीले जो दबाव अल्लाह खां वधीक आहे ऐं उन जे हुकुम खे तव्हां पंहिंजे पुठियां उछलाए रखियो आहे? बेशक मुंहिंजो रब तव्हां जे समूरनि अमलनि खे घेरे में वठंदड़ आहे. ويا قوم اعملوا على مكانتكم إني عامل سوف تعلمون من يأتيه عذاب يخزيه ومن هو كاذب وارتقبوا إني معكم رقيب. ऐं ए मुंहिंजी क़ौम, तव्हां पंहिंजी जाइ पंहिंजो कमु कंदा रहो, मां पंहिंजो कमु कयां थो. अन क़रीब तव्हां ॼाणे वेंदो त रुस्वा करण वारो अज़ाब कंहिं ते अचे थो ऐं केरु कूड़ो आहे. ऐं तव्हां इंतज़ार कयो, मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार में आहियां. ولما جاء أمرنا نجينا شعيبا والذين آمنوا معه برحمة منا وأخذت الذين ظلموا الصيحة فأصبحوا في ديارهم جاثمين. ऐं जॾहिं असांजो हुकुम आयो त असां शुएब ऐं उन जे गॾु वारनि मुसलमाननि खे पंहिंजी रहमत सां बचाए वरितो ऐं ज़ालिमनि खे ख़ौफ़नाक रड़े पकड़े वरितो. पोइ उहे सुबुह जे वक़्तु पंहिंजे घरनि में गोदनि भर पयल रहिजी विया. كأن لم يغنوا فيها ألا بعدا لمدين كما بعدت ثمود. ॼण उहे कॾहिं उते रहंदा ई न हुआ. ख़बरदार, परे थियनि मदियन वारा जीअं समूद जी क़ौम परे थी. ولقد أرسلنا موسى بآياتنا وسلطان مبين. ऐं बेशक असां मूसा खे पंहिंजी आयतुनि ऐं रोशन ग़लबे सां गॾु मोकिलियो. إلى فرعون وملئه فاتبعوا أمر فرعون وما أمر فرعون برشيد. फिरौन ऐं उन जे दरबारनि जी तरफ़ पोइ उन्हनि फिरौन जी पैरवी कई, हालांकि फिरौन जो कमु बिल्कुलु दुरुस्त न हो. يقدم قومه يوم القيامة فأوردهم النار وبئس الورد المورود. फिरौन क़यामत जे ॾींहुं पंहिंजे क़ौम जे अॻियां हूंदो, पोइ उन्हनि खे दोज़ख में आणे लाहींदो ऐं उहा लहण जी कहिड़ी न बुरी जाइ आहे. وأتبعوا في هذه لعنة ويوم القيامة بئس الرفد المرفود. ऐं हिन दुनिया में ऐं क़यामत जे दहाड़े इन्हनि जे पुठियां लानत लॻाई वई. कहिड़ो न बुरो इनाम आहे जेको इन्हनि खे मिलियो. ذلك من أنباء القرى نقصه عليك منها قائم وحصيد. इहे ॻोठनि जूं ख़बरूं आहिनि जेकी असां तव्हांखे ॿुधायूं था. इन्हनि मां को अञा क़ाइम आहे ऐं को कटियो वियो. وما ظلمناهم ولكن ظلموا أنفسهم فما أغنت عنهم آلهتهم التي يدعون من دون الله من شيء لما جاء أمر ربك وما زادوهم غير تتبيب. ऐं असां इन्हनि ते ज़ुल्म न कयो, बल्कि पाण इन्हनि पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कयो. पोइ अल्लाह खां सवाइ जिन महबूदनि जी इबादत कंदा हुआ उहे इन्हनि जे कुझु कम न आया. जॾहिं तुंहिंजे रब जो हुकुम आयो ऐं उन्हनि इन जे नुक़सान में ई इज़ाफ़ो कयो. وكذلك أخذ ربك إذا أخذ القرى وهي ظالمة
إن أخذه أليم شديد ऐं तुंहिंजी रब जी पकड़ अहिड़ी हूंदी आहे जॾहिं उहो ॻोठनि खे पकड़ींदो आहे जॾहिं त उहे ॻोठ वारा ज़ालिम हुजनि बेशक उन जी पकड़ वॾी सख़्त दर्दनाक आहे إن في ذلك لآية لمن خاف عذاب الآخرة ذلك يوم مجموع له الناس وذلك يوم مشهود बेशक इन जे लाइ निशानी आहे जेको आख़िरत जे अज़ाब खां डिॼे उहो अहिड़ो ॾींहुं आहे जंहिं में सभु माण्हू गॾु थींदा ऐं उहो ॾींहुं अहिड़ो आहे जंहिं में सॼी मख़लूक मौजूद हूंदी وما نؤخره إلا لأجل معدود ऐं असां उन खे पोइ ते नथा हटायूं पर हिकु ॻड़ियल मुदत ताईं يوم يأتي لا تكلم نفس إلا بإذنه فمنهم شقي وسعيد जॾहिं उहो ॾींहुं ईंदो त को बि शख़्स अल्लाह जे हुक्म खां सवाइ कलाम न करे सघंदो पोइ उन्हनि मां को बदबख़्त हूंदो ऐं को ख़ुशि नसीब हूंदो فأما الذين شقوا ففي النار لهم فيها زفير وشهيق पोइ जेकी बदबख़्त हूंदा उहे त दोज़ख में हूंदा उहे इन में गॾह वांगुरु हींगदा خالدين فيها ما دامت السماوات والأرض إلا ما شاء ربك إن ربك فعال لما يريد उहे इन में एसि ताईं रहंदा जेसि ताईं आसमान ऐं ज़मीन रहंदा पर जेको तुंहिंजो रब घुरे बेशक तुंहिंजो रब जेको चाहींदो आहे उहो ई करण वारो आहे وأما الذين سعدوا ففي الجنة خالدين فيها ما دامت السماوات والأرض إلا ما شاء ربك عطاء غير مجذوذ ऐं उहे जेके ख़ुशि नसीब हूंदा से जन्नत में हूंदा हमेशा उन में रहंदा जेसि ताईं आसमान ऐं ज़मीन रहंदा पर जेको तुंहिंजो रब घुरे ही अहिड़ी बख़्शिश आहे जेका कॾहिं ख़तम न थींदी فلا تك في مرية مما يعبد هؤلاء ما يعبدون إلا كما يعبد آباؤهم من قبل وإنا لموفوهم نصيبهم غير منقوص पोइ उन्हनि बुतनि जी इबादत करण वारनि जे शक में न पइजां इहे ईअं ई इबादत कंदा आहिनि जीअं पहिरियां उन्हनि जा अबा दादा इबादत कंदा हुआ ऐं बेशक असां इन्हनि खे इन्हनि जो पूरो पूरो हिसो ॾींदासीं जंहिं में का कमी न हूंदी ولقد آتينا موسى الكتاب فاختلف فيه ولولا كلمة سبقت من ربك لقضي بينهم وإنهم لفي شك منه مريب ऐं बेशक असां मूसा खे किताब ॾिनो पोइ उन में इख़्तिलाफ़ कयो वियो ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जी हिकु ॻाल्हि पहिरियां ते न थी चुकी हा त इन जो फ़ैसिलो कयो वञे हा ऐं बेशक इहे माण्हू उन जी तरफ़ खां धोखे में विझण वारे शक में आहिनि وَإِنَّ كُلًّا لَّمَّا لَيُوَفِّيَنَّهُمْ رَبُّكَ أَعْمَالَهُمْ إِنَّهُ بِمَا يَعْمَلُونَ خَبِيرٌ ऐं
ऐं बेशक इन्हनि सभिनी खे तव्हांजो रब इन्हनि जे अमलनि जो पूरो पूरो बदिलो ॾींदो। बेशक हू इन्हनि जे सभिनी अमलनि खां बाख़बर आहे। فاستقم كما أمرت ومن تاب معك ولا تطغوا إنه بما تعملون بصير। पोइ तूं साबित कदम रह जीअं तोखे हुकुम ॾिनो वियो आहे ऐं जेको तोसां गॾु रुजू करण वारो आहे। ऐं ए इंसानो तव्हां सरकशी न कयो, बेशक उहो तव्हांजा कम ॾिसी रहियो आहे। ولا تركنوا إلى الذين ظلموا فتمسكم النار وما لكم من دون الله من أولياء ثم لا تنصرون। ऐं ज़ालिमनि जे तरफ़ न झुको, न त तव्हांखे बाहि साड़ींदी ऐं अल्लाह खां सवाइ तव्हांजो को हिमायती नाहे, सो तव्हांजी मदद न कई वेंदी। وأقم الصلاة طرفي النهار وزلفا من الليل إن الحسنات يذهبن السيئات ذلك ذكرى للذاكرين। ऐं ॾींहं जे ॿिन्ही किनारनि ऐं राति जे हिस्से में नमाज़ क़ाइम रखो। बेशक नेकियूं बुराइयुनि खे मिटाए छॾींदियूं आहिनि। हीअ नसीहत मञण वारनि जे लाइ नसीहत आहे। واصبر فإن الله لا يضيع أجر المحسنين। ऐं सबर कयो, छो त अल्लाह नेकी करण वारनि जो अजर ज़ाया नाहे कंदो। فلولا كان من القرون من قبلكم أولو بقية ينهون عن الفساد في الأرض إلا قليلا ممن أنجينا منهم واتبع الذين ظلموا ما أترفوا فيه وكانوا مجرمين। पोइ तव्हां खां पहिरियां गुज़रियल क़ौमुनि मां कुझु अहिड़ा फज़ीलत वारा माण्हू छो न थिया जेकी ज़मीन में फसाद करण खां मना कनि हा। अलबत उन्हनि मां थोड़ा अहिड़ा हुआ जिन खे असां नजात ॾिनी ऐं ज़ालिम माण्हू इन ई ऐश ऐं इशरत जे पुठियां पयल रहिया जेको उन्हनि खे ॾिनो वियो ऐं उहे मुजरिम हुआ। وما كان ربك ليهلك القرى بظلم وأهلها مصلحون। ऐं तव्हांजो रब अहिड़ो नाहे त ॻोठनि खे बग़ैर सबब जे हलाक करे छॾे, हालांकि इन्हनि जा रहण वारा सुठा माण्हू हुजनि। ولو شاء ربك لجعل الناس أمة واحدة ولا يزالون مختلفين। ऐं जेकॾहिं तुंहिंजो रब चाहे हा त सभिनी माण्हुनि खे हिक ई उम्मत बणाए छॾे हा ऐं माण्हू हमेशा इख़्तिलाफ़ में रहंदा। إلا من رحم ربك ولذلك خلقهم وتمت كلمة ربك لأملأن جهنم من الجنة والناس أجمعين। अलबत जिन ते तुंहिंजे रब रहम कयो ऐं अल्लाह इन्हनि खे इन्ही जे लाइ पैदा फरमायो आहे ऐं तुंहिंजे रब जी ॻाल्हि पूरी थी चुकी त बेशक मां ज़रूर जहन्नम खे जिन्ननि ऐं इंसाननि सां मिलाए भरे छॾींदुसि। وكلا نقص عليك من أنباء الرسل ما نثبت به فؤادك وجاءك في هذه الحق وموعظة وذكرى للمؤمنين। ऐं रसूलनि जी ख़बरुनि मां असां सभु तोखे ॿुधायूं था जंहिंसां तुंहिंजे दिल खे कुवत ॾियूं ऐं हिन सूरत में तव्हां वटि हक़ आयो ऐं मुसलमाननि जे लाइ वाइज़ ऐं नसीहत आई।
وقل للذين لا يؤمنون اعملوا على مكانتكم إنا عاملون ऐं अव्हां ईमान न आणण वारनि खे फरमायो तव्हां पंहिंजी जाइ कम कंदा वञो असां पंहिंजो कम कयूं था وانتظروا إنا منتظرون ऐं तव्हां इंतज़ार कयो बेशक असां बि मुंतज़िर आहियूं ولله غيب السماوات والأرض وإليه يرجع الأمر كله فاعبده وتوكل عليه وما ربك بغافل عما تعملون ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा ग़ैब अल्लाह जे ई लाइ आहिनि ऐं उन्ही जी तरफ़ हर कम मोटायो वञे थो सो उन जी इबादत कर ऐं उन ते भरोसो रख ऐं तव्हांजो रब तव्हांजे कमनि खां गाफ़िल नाहे